होरमारिन जय मसीह। एन ओन्टा फिर भी निमा मझी नू ओन्टा दाऊदस गही कहानी ओन्दरकन की बरचका रअदन। और दाऊदस गही कहानी नमा गे शुरू ती अंतिम गूटी और ती छोर गूटी नमा गे मेनोत होले, तब दाऊदस गही कहानी नमा गे बढ़िया से नमा गे बुझुरआ गे नमा गे ओंगोत। और दाऊदस गही कहानी मेन्नन ती पहले निमा गे ई चैनलन सब्सक्राइब मा नंजकादर होले सब्सक्राइब ननके चिके। और एन्ने एन्ने कहानी गुट्ठी एन ओन्दरतेम बरदन होले हुरमिन ती पहले निम्है गुसन ई वीडियो अंड़सो होले कहानी गुट्ठिन ती निमा गे शिक्षा पबआ गे ओंगोर, ओन्टा आशीष निमा गे पबआ गे ओंगोर। औंगे लेके ई चैनलन निमा गे सब्सक्राइब ननके चिके बअना गही एन अनुरोध नन्दन। अक्कु नमा गे दाऊदस गही कहानी शुरू नना गे काला लगदन। दाऊदस गही कहानी एन्ने किसिम गही रई। और दाऊदस अकने रहचस, अकने जो नंजस बअना कत्था नमा गे अख़आ गे, बुझुरआ गे नमा गे ओंगोत। औंगे लेके शुरू ती अंतिम गूटी और ती छोर गूटी मेनके चिके। दाऊदस एसेस गही तंगदस रहचस और एसेस गे आठ भाई रहचर और आठ भाई मध्य नू होरमर ती सन्नी दाऊदस रहचस और एसेस गही एड़पा नू ढेर बग्गे भिड़ी गुट्ठी रहचा। आ भिड़ी गुट्ठिन दाऊदस मेन्ता लगियस। दाऊदस मेन्ता लगियस और दाऊदस भिड़ी गुट्ठिन मेन्ता लगियस, ख़ने आ बाकी जो जंगला तरा होआ लगियस, खाड़ तरा होआ लगियस, झुकड़ी तरा होआ की का लगियस होले, लकड़ा गुट्ठी धरआ लगिया, चितुआ गुट्ठी धरआ लगिया होले, आस भुंगनुम भुंगनुम काला की आस भिड़ी आस बच्चा की ओन्दरआ लगियस। और लकड़ा चितुआ गुट्ठिन आस लोआ पसआ की आस आ बाकिन पीटा लगियस। तो अन्ने किसिम गही दाऊदस ओन्टा साहसी जीवन रहचा। और एसेस गही आठ भाई जो तंगदा बगर रहचर, आठो भाई तंगदा बगर इजरायल देश नू सेना नू भर्ती रहचर। सेना नू भर्ती रहचर और सेना नू अबड़ार निंगा बुझुरआ ले भर्ती मंजर की इजरायल गही निम्ति काम नना लगियर और इजरायल गही जो रखवाली नना लगियर। औंगे लेके इजरायल देश नू एक दिना जो निंगा बुझुरआ होले लड़ाई निंगा बुझुरआ होले शुरू मंजा, पलिस्तिर गही संगे इजरायल लड़ाई शुरू मंजा। और आ समय नू एसेस दाऊदसिन बाचस कि निंगा बुझुरआ होले काला, निंग दादा बगारिन आठो भाईरिन एरा की निमा गे, नीन बरा, अकासे रअनर, कोड़ेम रअनर का नड़ियारनर का अकासे रअनर बअना गही काला नीन एरा की बरा बाचस की आस जो निंगा बुझुरआ होले 5 किलो चूड़ा चिच्चस और 10 ठो असमा चिच्चस की आस मुटरी मुसगे चिच्चस। जब मुटरी मुसगे चिच्चस ख़ने आस भिड़ी जो मेन्ता लगियस, आ भिड़िन निंगा बुझुरआ होले अम्बियस की आस निंगा बुझुरआ होले दोसरा आलारिन एरके चिके बाचस की आस निंगा बुझुरआ होले 5 किलो चूड़ा और 10 ठो असमन जो तम्बस मुटरी मुसगे चिच्चस अदिन होच्चस की तंगदा दादा बगारिन एरा गे आस केरस। एरा गे केरस ख़ने आ समय नू पलिस्तिर और इजरायल गही निंगा बुझुरआ होले लड़ाई शुरू मंजकी रहचा। पलिस्तिर संगे गोलियतस बअना जो ओन्टा आलस रहचस, एकदम आस बलमान रहचस, शक्तिशाली रहचस। आस निंगा बुझुरआ होले बेला बेला नू बरआ की, समय समय नू बरआ की आस निंगा बुझुरआ होले इजरायल ता सेनारिन आस धमकी चिआ लगियस। धमकी चिआ लगियस और बआ लगियस, निमा गे अंगन निमा गे जितओर होले, निमा गे ई पलिस्तिर मइय्याँ निमा गे राज्य नना गे ओंगोर बअना गही आस समय समय नू आस धमकी चिआ लगियस और आस एकदम बलमान रहचस। एकदम बलमान रहचस। आ समय नू दाऊदस निंगा बुझुरआ होले असन केरस। ख़ने केरस तंगदा दादा बगारिन भेंट घाट नंजस, ईरियस। ख़ने आ समय नू दाऊदस उरखियस की बाचस, ने निंगा बुझुरआ होले इजरायल गही मझी ती शक्तिशाली रअदर और बलमान रअदर होले अबड़ार दिम इसन उरखा, जब अंगन जितओर होले, निमा गे निंगा बुझुरआ होले ई पलिस्तिर मइय्याँ निमा गे राज्य नना गे ओंगोर और गोटे सेनारिन निमा गे जितोर होओर बाचस की आस बाचस। आस बाचस ख़ने दाऊदस गे निंगा बुझुरआ होले रीस लग्गिया, दाऊदस गे आस गे मा बेस लग्गिया, इजरायल गही बिषय नू, इजरायल गही जो संबंध नू एन्ने किसिम गही कछनखरोस बाचस की आस बाचस। ख़ने दाऊदस बाचस एन ई गोलियतस संगे लड़आ गे एन तैयार रअदन बाचस की ओन्टा सेनासिन आनियस, सेनास हेद्दे कछनखरस। ख़ने आ सेनास निंगा बुझुरआ होले राजास हेद्दे अंड़सता बाचस और इजरायल गही राजा आ बाकी साउलस रहचस। साउल राजास हेद्दे आ कत्था अंड़सिया। ख़ने दाऊदसिन राजमहल नू मीख़ियर। राजमहल नू मीख़ियर ख़ने दाऊदसिन निंगा बुझुरआ होले आसिन टोपी गुट्ठी अत्ता हेलरर, जो निंगा बुझुरआ होले जूता गुट्ठी अत्ता हेलरर, छाती पाता गुट्ठी अत्ता हेलरर, जो ओत्था ओत्था चीज गुट्ठिन अत्ता हेलरर, तड़वार गुट्ठी चिआ हेलरर। ख़ने दाऊदस बाचस एन इबड़ा चीज गुट्ठी एन मला अत्तोन, और इबड़ा चीजन अत्तोन होले एन लड़आ गे पोल्लोन बाचस की आ साउल राजास हेद्दे कछनखरस। ख़ने बाचस होले नीन एकासे लड़आ गे ओंगे? ख़ने आस बाचस एन एम्बस गे निंगा बुझुरआ होले ढेर बग्गे भेड़ी रई, आ भेड़िन एन निंगा बुझुरआ होले मेन्ता गे कादन होले लकड़ा धरई, चितुवा धरई, होले एन अदी गही ख़ोख़ा ख़ोख़ा भुंगनुम भुंगनुम कादन की निंगा बुझुरआ होले अदी ही बई उसलेन ती एन बचदन। और अदी गही बई गुट्ठिन एन निंगा बुझुरआ होले ख़ेक्खा लेके लोअदन पसदन की अदिन एन निंगा बुझुरआ होले पिटदन। और अदिन बचदन की नोंदरदन की बरदन। औंगे लेके एन निंगा बुझुरआ होले गोलियतसिन भी अन्नेम एन निंगा बुझुरआ होले लड़आ गे चाहदन। और लड़ओन एन आस संगे बाचस की निंगा बुझुरआ होले साउल राजास हेद्दे कछनखरस। साउल राजास हेद्दे कछनखरस ख़ने साउल राजास बाचस ले ठीक रई, नीन लड़आ गे ओंगे? ख़ने हाय एन लड़आ गे ओंगोन बाचस। ख़ने दाऊदस निंगा बुझुरआ होले, दाऊदस लड़आ गे उरखारस ख़ने तंग ददा बगर केबा हेलरर। नीन निंगा बुझुरआ होले एन्नेम लड़आ एरा गे बरचकय और एन्नेम नीन कछनखरआ गे बरचकय, कला किल्ला, एड़पा कला, ईस संगे पोल्ले लड़आ गे, और ईस एकदम शक्तिशाली रअदस, बलमान रअदस, और ईस निंगा बुझुरआ होले ईस संगे पोल्ले लड़आ गे बाचस। अन्नु तंग ददा बगारिन गही कत्थन आस मा मेंजस और आस लड़आ गे उरखस। लड़आ गे उरखस ख़ने आ बाकी एड़ा मेन्ता गे जो काला लगियस ख़ने आस गे ओन्टा झोला चेड़आ लगियस और डंडा चेड़आ लगियस। आ झोलान निंगा बुझुरआ होले होच्चस और डंडान होच्चस की आस निंगा बुझुरआ होले उरखस केरस लड़आ गे गोलियतस संगे। जब गोलियतस संगे लड़आ गे उरखस केरस ख़ने आ झोला भितरी ओन्टा रुमाल लखा निंगा बुझुरआ होले रहचा कपड़ा, आ कपड़न भी आस होते के केरस। होते केरस, जब कानुम, जब लड़आ गे उरखस ख़ने होते मास काला हेलरस, कानुम कानुम निंगा बुझुरआ होले जब खोला ख़क्खरा, खाड़ ख़क्खरा ख़ने खाड़ नू निंगा बुझुरआ होले पखना गुट्ठी रहचा। आ पखना गुट्ठी नू मध्य नू पाँच ठो पखना आस एकदम बेस बेस, एकदम बढ़िया बढ़िया मजगूत मजगूत पखनन आस, पाँच ठो पखनन आस पेत्तस और आ झोला भितरी सज्जस, झोला भितरी सज्जस की आस लड़आ गे चइल काला हेलरस। लड़आ गे चइल काला हेलरस ख़ने इसन ओन्टा एकदम महत्वपूर्ण जो निंगा बुझुरआ होले कत्था रई। जब गोलियतस निंगा बुझुरआ होले ईरियस दाऊदसिन ख़ने गोलियतस बाचस कांदस, ए सन्नी ख़द्दायो, नीन एंगा संगे लड़आ गे बरचकय, निंगन एन एंगा ख़ेड्ड ती तीरख़ोन की निंगन चटनी कमओन चिओन बाचस की निंगा बुझुरआ होले आस कछनखरस और बाचस। ख़ने इजगुत अति गे दाऊदस आस भी जवाब चिच्चस, ए, नीन तो बलमान रअदय, शक्तिशाली रअदय, एन निंगन निंगा ख़ेसरन खंडोन की एन निंगा बुझुरआ होले साउल राजास हेद्दे होओन की कालोन। और निंगन एन टुकरा टुकरा कमओन चिओन एन। नीन एंगा संगे लड़ना गही नीन योग्य मलका। एन्देरगे तो धर्मेस एंगा संगे नू रअदस। और एंगा जो सृष्टिकर्तास एंगा संगे रअदस, एंगा मुक्तिदातास एंगा संगे रअदस, एन धर्मेस गही बिरुदा नू लड़आ गे बरचका रअदन और धर्मेस गही बिरुदा नू नीन लड़आ गे पोल्ले बाचस की आ दाऊदस निंगा बुझुरआ होले कछनखरस। जब एन्नेम निंगा बुझुरआ होले गोलियतस गे रीस लग्गिया, आस गे निंगा बुझुरआ होले रीस लग्गिया गोलियतस गे ख़ने आस जब ईसिन अक्कु एन ख़ोतोन चिओन बाचस की जब अगु बढ़रस ख़ने इजगुत अति गे दाऊदस भी ईस भी अगु बढ़रस। अगु बढ़रस, जब दुनु झनर अगु बढ़रर केरर, दुनु झनर अगु बढ़रर ख़ने दाऊदस तंग्है झोला ती ओन्टा पखनन ओथरस और आ रुमाल नू मुसगियस कि निंगा बुझुरआ होले आस बरआ लगदस, ख़ने ईस मुसगियस कि ईस किंद्रआ हेलरस एकदम। किंद्रअनुम, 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 जब एन्ने हिबड़ियस, ख़ने ठक्के केरा कि आस गही ख़न्न नुम निंगा बुझुरआ लग्गिया। आस गही ख़न्न नुम लग्गिया, ख़ने आ गोलियतस निंगा बुझुरआ ले खतरस केरस। गोलियतस खतरस केरस, ख़ने ईस दाऊदस निंगा बुझुरआ ले भुंगनुम केरस कि आस गही तड़वारन मोथरस कि आस गही ख़ेसरन खंडिया चिच्चस। आस गही ख़ेसरन खंडिया चिच्चस, ख़ने पलिस्ती सेनर गोट्टेर हारचर केरर। पलिस्ती सेनर गोट्टेर हारचर केरर। एन्देरगे तो एन्ने वीर पुरुष आसिन, एन्ने निंगा बुझुरआ ले बलमान आलासिन, ई आलस ख़ेसरन खंडे चिच्चस बाचर की अबड़र किर्रियर की चइल केरर, हारचर केरर। जब आस निंगा बुझुरआ ले ख़ेसरन खंडियस कि आस निंगा बुझुरआ ले ख़ेक्खा नू चिड़नुम, ख़ेक्खा नू चिड़नुम, जो निंगा बुझुरआ ले शाऊल राजस दाड़सियस। शाऊल राजस दाड़सियस ख़ने वास्तव में एरदस, ख़ने ते दिन तो गोलियतस की निंगा कुक्कु हिके और खंडरकी रई ख़ेंस उठी चुरखी। ख़ने शाऊल राजस शर्त उइका रहचस। शाऊल राजस शर्त उइका रहचस, ने गोलियतसिन जितोर और पलिस्तिर संगे जितोर, होले ओन्टा एंगदा रई, आ एंगदन एन अबड़र संगे बेंजोन चिओन बाचस की शर्त उइका रहचस, ख़ने आ शर्तन दाऊदस निंगा बुझुरआ ले जित्तस होचस। जित्तस ख़ने निंगा बुझुरआ ले जब आसिन राजमहल नू मीख़ियर, राजदरबार नू मीख़ियर दाऊदसिन, ख़ने आसन निंगा बुझुरआ ले जब बेंजा समय गड़सिया, ख़ने शाऊल राजस गही हृदय परिवर्तन मंजा केरा। परिवर्तन एन्देर मंजा केरा कि एन अक्कु एंगदन ईस संगे मला बेंजोन, और एंगदन ईस संगे एन मला चिओन, एन मला बेंजोन बाचस की आस निंगा बुझुरआ ले कछनखरस। और कछनखरस ख़ने इसन दाऊदस गही जीवन नू ओन्टा संकट बरचा, ओन्टा कठिनाई बरचा। अक्कु ईसिन धरआ, अक्कु ईसिन धरआ, ईसिन जेल नू सजा, ईसिन लोआ और ईस पसा बाना कत्था निंगा बुझुरआ ले शाऊल राजस सेनारिन आनियस। ख़ने सेनर दाऊदसिन धरआ गे निंगा बुझुरआ ले केरर, और धरआ गे उरखर ख़ने दाऊदस आ राजमहल ती उरखस की बोंगस की चइल केरस। चइल केरस, परता तरा, पहाड़ तरा, जंगला तरा चइल केरस, और इस समय नू ढेर बग्गे कठिनाई जो निंगा बुझुरआ ले शाऊल राजस दाऊदस गे चिच्चस। इकला निंगा बुझुरआ ले दाऊदस निंगा बुझुरआ ले भोंगते भोंगते दोसरा देश नू केरस, इकला दाऊदस भोंगस की पहाड़ गही खोलसा तरा केरस, इकला दाऊदस निंगा बुझुरआ ले जंगला तरा केरस, इकला दाऊदस निंगा बुझुरआ ले, जो निंगा बुझुरआ ले फिर भी लड़ा मना लिया, अन्ने गुफा तरा कोरआ कालियस। अन्ने कोरते कोरते दाऊदस बछरस शाऊल राजस उसलेंती। शाऊल राजस उसलेंती बछरस, ख़ने एक दिना फिर भी पलिस्तिर और इजरायल गही निंगा बुझुरआ ले फिर भी लड़ाई शुरू मंजा। लड़ाई शुरू मंजा ख़ने आबा की तो दाऊदस माराचस, आबा की दाऊदस माराचस, आबा की तो अजगु इजगु भोंगा लगियस, अजगु इजगु कपरा लगियस। ख़ने आस समय नुम निंगा बुझुरआ ले इजरायल गही और पलिस्तिर संगे निंगा बुझुरआ ले लड़ाई शुरू मंजा। और शाऊल राजस राचस दुम। ख़ने पलिस्तिर आस समय नू, पलिस्तिर आस समय नू निंगा बुझुरआ ले इजरायल मइय्याँ हमला नंजर, आक्रमण नंजर, युद्ध नंजर, ख़ने ढेर बग्गे सेनारिन निंगा बुझुरआ ले पिटिया चिच्चर, लोचा चिच्चर। शाऊल राजस की तंगदा बगरिन हूँ पलिस्तिर लोचा चिच्चर। ख़ने शाऊल राजस बाचस कि एन इबड़ार गही खेना ती बरू, इबड़ार गही ख़ेक्खा ती खेना ती बरू, एन अपनेम अंगा तड़वार लेके एन घोपरदन की खेदन कादन। बाचस की निंगा बुझुरआ ले शाऊल राजस आस तंग्है तड़वार नोथरस की तानुम घोपरस की आत्महत्या नंजा चिच्चस। आत्महत्या नंजका गही बाद नू निंगा बुझुरआ ले पलिस्तिर बरचर की राजमहल नू एरनर, ख़ने तो निंगा बुझुरआ ले तंगदा बगर भी केचका, राजस भी केचका, होरमारिन असन केचका एरनर। एरनर ख़ने अदी गही बाद नू दाऊदस फिर भी इजरायल देश नू किर्रियस की बरचस। आ लड़ाई मंजका गही बाद नू दाऊदस इजरायल देश नू किर्रियस की बरचस, बरचस ख़ने आ देश ता जनतार निंगा गे बुझुरआ ले दाऊदसिन राजा कमचर। राजा कमचर और दाऊदसिन धर्मेस निंगा बुझुरआ ले राजा गही अभिषेक नंजा चिच्चस। राजा गही अभिषेक नंजा चिच्चस और राजा गही अभिषेक नंजका गही बाद नू निंगा बुझुरआ ले होरमा जनतार इजरायल देश ता होरमा आलर दाऊद आसिन राजा मना हेलरर और राज चलबआ गे अधिकार चिआ लगचर और धर्मेस भी दाऊद आस गे आशीष चिच्चस, अभिषेक नंजा चिच्चस, ताकि नीन ओन्टा इजरायल गही राजा कहलर का बाचस की। तब आ समय नू दाऊद आस राजा मंजस की इजरायल देशन चलबआ हेलरस। चलबआ हेलरस, चलबआ हेलरस, चलबअनुम केरस, चलबअनुम केरस। एक दिना गही समय नू जो निंगा बुझुरआ होले धर्मेस गही, जो निंगा बुझुरआ होले कत्थन ओन्दरना रहचा। धर्मेस गही निंगा बुझुरआ होले कत्थन ओन्दरना रहचा। आ समय नू धर्मेस गही कत्थन इजरायल नू ओन्दरआ हेलरस ख़ने, जब ओन्दरस की बरआ हेलरस ख़ने, आस खूब बेचा नला हेलरस। बेचनुम नलनुम अका बारी आस गही जो कड़मा ता गमछा भी खोलरा केरा, धोती भी खोलरा केरा, अन्नु भी आस बेचनुम रहचस। आ बग्गे आस गे खुशी आनंद लग्गिया। आ बग्गे धर्मेस गे खुशी आनंद लग्गिया। औंगे लेके दाऊद आस गही कहानी इसन मुइदन और दाऊद आस गही कहानी ती नमा गे अबस्केम आशीष नमा गे पबदत, अबस्केम नमा गे ज्ञान नमा गे पबदत, अबस्केम नमा गे जो शिक्षा नमा गे पबदत। औंगे दाऊद आस गही कहानी ती नमा गे शिक्षा, आशीष अबस्केम नमा गे पबचका रअदत। एन्देरगे इन्द्रुम काम नना गे मेहनत चाहिए और धर्मेस गही अभिषेक चाहिए, धर्मेस गही आशीष चाहिए, धर्मेस गही अगुवाई चाहिए। दाऊद आस गही जीवन नू दाऊद आस गे धर्मेस अभिषेक नंजका रहचस, आ बग्गे ज्ञान बुद्धि चिच्चका रहचस। और धर्मेस गही आशीष लेके आस लड़ा गुंगियस, जिता गुंगियस, तारा आलर गही घमंड लेके, राजस गही घमंड लेके, दाऊद आस गही जीवन नू कठिनाई बरचा, विपत्ति बरचा, हर एक किसिम गही समस्या बरचा, अन्नु हूँ दाऊद आस मा डगमगरस। दाऊद आस धर्मेस संगे बातचीत नन्नुम, प्रार्थना नन्नुम, आस निंगा बुझुरआ होले रहचस। ख़ोख़ा नू फिर भी धर्मेस आ आशीष चिच्चकन दाऊद आस गही जीवन नू सोपचा चिच्चस। दाऊद आस गही सोपचा चिच्चस। और दाऊद आस निंगा बुझुरआ होले धर्मेस गही अगुवाई नंजस और होरमा आलर दाऊद आसिन जय जयकार नना हेलरर। औंगे ई कहानी ती नमा गे अबस्केम शिक्षा नमा गे पबचका रअदत। अबस्केम नमा गे आशीष पबचका रअदत। औंगे ई दाऊद आस गही कहानी इसन मुइदन, फिर भी ई वीडियोन शुरू ती अंतिम गूटी निमा गे ईरका चिच्चका, लाइक ननके चिके, कमेंट ननके चिके, शेयर ननके चिके, बअदन की होरमारिन आनदन, होरमारिन फिर भी जय मसीह।